मैं रील बनाऊं थी। तू रील बनाए जा। इंस्टाग्राम ने मेरी माँ खोस ली, बेशरम। ले, रसोई का काम तो निपट्या ही, बस ठाणे में बुहारी मारनी रह रही है अर कूड़ा गेरना रह रहा। तमन्ना। हाँ बेबे। न्यू कर, मेरे गेल्या चाल, घाम घणा हो रहा है, मैं तो बुहारी मार दूंगी ठाणा में, अर तू कूड़ा गेर दिए भाज भाज। बेबे रुक जा, थोड़ी देर में करूंगी, रील बना ल्यूं हूँ। ए, हो रही सै तेरी रील, उठती ए इनकै लागे है। थोड़ी देर में के, घाम देख के जोर का हो रहा सै, उनने भीतर भी बांधणी है। चल। थम चालो, मैं आऊँ, या रील बना आऊँ। ओहो, थम चालो, मैं आऊँ सूं। जब मैं न्यू कह रही मेरी गेल्या चाल, सिर और फोड़ दिया इन हाथां ने, डाट ले एक जगह। चल। चालो ना बेबे, आ रही हूँ। तमन्ना, ये चीज ठीक कोन्या। तेरे खातर पहला घर का काम जरूरी होणा चाहिए। ये तो ठाली टेम के काम सै। एक रील बना के आऊं हूँ। ए बेबे, ठीक सै, तेरे तै जीतणा मुश्किल है। बेरा ना किसने भूत पाड़्या है। नहा लिया देवर? हाँ भाभी, नहा लिया मैं। ठीक सै, जा तावळा सा तैयार हो ले, ना तो लेट हो जाएगा। और मेरा टिप्पन कर दिया पैक? ओहो देवर, रोटी तो मैंने बना दी, अर टिप्पन पैक करना भूल गई। न्यू कर, तमन्ना पे पैक करवा ले। कोई ना भाभी, उस पे करवा लूंगा टिप्पन तो मैं पैक। हाँ देवर, आज थोड़ी सी वार हो रही थी, डांगरां के काम में लेट होगी मैं। भाभी, राम ने मौसम ऐसा कर राख्या है, घर का काम बनदा ही कोन्या टाइम पे। और के देवर, अर बाहर के काम में तो घणी दिक्कत आ जाए। कोई ना, तू बातां में ना लागे, वार हो जाएगी। अर एक दो रोटी खा लिए, कदे न्यू होए खाली पेट चल्या जा। ना, खा जाऊंगा भाभी। ठीक सै। ठीक है भाभी। इसका भी कत्ती समझ में ना आती, या तमन्ना न्यू भी ना सोचती, अक ले यो आदमी सारा दिन बाहर काम करे है, कम से कम इसका टिप्पन, कपड़े लत्ते ये तो टेम पे दे दूँ इसने तैयार। पर ना, बेरा ना वो किसने भूत चढ़ाया है इसके सिर पे इंस्टाग्राम का, इसी लागी रह है। Our new भी ना सोचती कि बाबू ने ये काम पसंद कोन्या, मैं थोड़े कम कर ल्यूं। ओहो, यो गाना तो ट्रेंडिंग में चल रहा है, पर इस पर रील ना बनाऊं। सुने के? मेरा टिप्पन पैक कर दे, ड्यूटी पे लेट हो रहा हूँ मैं। हाँ, यो बढ़िया है, इस पे बनाऊं। अरे, मेरा टिप्पन कर दिया के पैक? यो और भी ट्रेंड में। देख, इस लुगाई ने सुन दी हो तो मेरी, इस फोन में ही ध्यान राखे जाओ सारी हाण। हाँ, के कहो थे? बोल रहे थे के? ना, तेरे तो कान जमा बहरे हो लिए इस फोन के चक्कर में। के कहो हो? मेरा टिप्पन पैक कर दे। दिखता कोनी, मैं काम कर रही हूँ, बेबे पे करवा लो। तेरे खातर तो यो काम सब तै बड़ा है। और यो के काम कोनी? जाके चुपचाप मेरा टिप्पन पैक कर दे तू। एक रील बना ली हूँ जी, डिस्टर्ब ना करो। तन्ने और तेरे इस फोन ने दीवार में भिड़ा के मारूंगा किसे दिन। डिस्टर्ब ना करो तन्ने, घर के काम तो करने कोनी। सारा काम करके जब ही करूँ हूँ यो काम। भाभी लागी रह सारा दिन, करे तू काम है। हाँ, थम तो देखो हो सारा दिन भर बैठ के। तू मेरा टिप्पन पैक करे, किमे लेगी? करूँ हूँ। यो इसका फोन किसे दिन घर का नाश करवाओगा, देख लिया। ये पानी के भरे ठाणा में दंताली भी ना फिरती, इतना औखा हो जाए काम करना। हाय प्रिया। हाँ माँ। के बात बेटी, तेरा इब ताई काम ना निमट्या से? माँ, कितना निमटा था। पहला तो रोटी बनाई सुरेश की, वो ऑफिस में जाण खातर तैयार हो रहा सै। अर फेर यो डांगरा का थाने बेरा है कितना हो जाएगा। अर जब ना करया तो सांझ ने दुगना पाओगा, करना मन्ने ही। ये वा बात है, ठीक सै। मैं कोडबर गाम में गई थी, उनके गीता में भी जा आई प्रमोद अर के। तो माँ, पता तमन्ना के करण लाग रही सै रे? माँ, उसका तो के बताऊं, बिना बताए बेरा रहे सबने, अक के करण लाग रही है। 15-20 दिन से उसके सिर पर भूत जो चढ़ रहा है उस इंस्टाग्राम का, उसे में बड़ी रह है। खा लिए बेबे इसने इसके फोन ने। बेरा ना के करके थम गया बहू भी। के करूँ तो माँ, इब बता, our new कह दूँ तो तने बेरा है उसके स्वभाव का, चिड़चिड़ा कितना सै, वो लड़ाई कर बैठेगी। इससे बढ़िया तो मैं अपना काम ए कर ल्यूँ। हाँ, न्यू तो बेरा ए सै, कह देंगे तो और खाना पीना भी छोड़ के बैठ जाएगी। ना, रहण दो, मन्ने काम करती ने किमे जोर ना आवे, इसा किमे ना घिसे मेरा, मैं तो आप कर ल्यूंगी। लड़ाई ते तो यो अच्छा। ठीक सै, देख ले, जा तू कहती हो तो मैं समझाऊं उसने। माँ, समझा के तो देख ल्यो, बात घर के काम की कोनी, पर उसका इतना पागलपन ठीक कोनी इस चीज का। और थमने बेरा है, बाबू ने भी कितना एतराज है इस बात पे। तने बल्कि सुरेश तै क्यों ना कह दी थी, वो थोड़ा धमकावे समझावे तो वा अलग बात थी। माँ, के धमकाता कोनी, इब भी मन्ने टिप्पन की कही थी, अक उस पे पैक करवा लियो। उसने के तो कही होगी टिप्पन की। उस बात पर भी लड़ाई करण लाग रहे थे दोनों, फिर के फायदा उस चीज का? अक मैं तो सुरेश तै कहूँ अर फिर वे आपस में लड़ें। ना ठीक सै, तो मैं ए कह के देखूंगी, मान जाएगी ते। माँ, न्यू तो कहिए ना, अक घर का काम ना बनता प्रिया पे एकली पे। अर बेटा, ये चीज ठीक कोन्या, ऊं समझा दिए। ना बेटी, तू चिंता ना करे, मैं तरीके तै ही बात करूंगी उसतै। ठीक सै माँ, कर लियो बात। अर बाबू भी बूझे था, बैठक आगे बैठे सै, एक बार मिल लियो बाबू तै। ठीक सै, वो तो मैं बता के तो गई थी, पर भाई बच्चा थोड़ी बार पाछे फेर भूल जा है। कोई ना माँ, मिल लियो जाके, के कहते पूछ लियो। ठीक सै तो। के बात, सो गया के? आगे के? हाँ। सो के गया, बैठे था, फिर बैठे बैठे लोट गया आंख से लाइक। के कहवै था? प्रिया न्यू कहवै थी कि बाबू याद कर रहा था। कहूँ था के, तो सवेरे अपना सत्संग में चली गई, मैं रोटियां की बाट देखण रहा हूँ। सत्संग में ना गई थी, वो उनका प्रमोद अर का बान बैठा हुआ थे, उनका जा रही थी। अच्छा, बान बैठे थे, मन्ने के बेरा, मखा थारा गीतां आला प्रोग्राम था या नहीं मेरा है। बता के तो गई थी तन्ने, के बात है? जब दिमाग पे तो उतर जै सै बात है। तो कोई नहीं ध्यान रही, मैं कहना रहा, रोटी आला किमे करवा दे, रोटी कोनी खाणी के? सवेरे चाय घूंट पी राखी है बस। रोटी तो प्रिया न्यू कहवै थी बना राखी सै। मन्ने के बेरा, मैं तो उरे बैठा हूँ। अरे एक बात और है, न्यू कहवै था या बहू लागी रहे काम की सारी हाण, उसने भी कह दिया छोरनी बहू ने, गैल लाग के दोनों जणी करे, सुथरा लागे। कह तो द्यूं, पर वा ए बात सै, उसने तो फोन ने तो फुर्सत कोन्या। बेरा ए ना के पाया रह सै, सारी हाण फोन ने ठाए खड़ी रहे है बस। ये फोन पाना अच्छी चीज तो सै कोनी, और आगे इनकी सलाह है। वा तो हमने लागे सै अक अच्छी चीज कोन्या, उसने तो बेरा ना फोन ते न्यारा कुछ नहीं दिखता। सब कहने खाने पीने ने भी तजे रहे सै उसके ऊपर। 24 घंटे फोन हाँ, में। बाबू। हाँ भाई। के बतलान लाग रहे? अरे आ जा रे। आ जा और आ जा। हो लिया तैयार तू? तैयार तो हो लिया माँ, लेट भी हो गया आज तो। लेट क्यों होया? बाबू के बताऊं, थमने बेरा तो सै। अरे के बात होगी? वा प्रिया भी न्यू कह रही थी, अक तमन्ना रे किमे रोला कर रहे थे, के बात होगी? रोला तो के था माँ, 50 बार रोटियां की कही, जद एक बार सुनी कि माँ मेरा टिप्पन पैक कर दे। क्यों, इसी क्या बढ़ रही थी? फोन में लागी रहे सब दिन। ये फोन, फोन, के कलेश हो गया? फोन, सारी हाण फोन, कोए मतलब सै मेरे यार, समझा दिया करो। बाबू, मन्ने तो भतेरी समझा ली, कोनी मानदी। एक बात बता भाई, इसी के लुगाई होगी जो अपने मर्द माणस की भी ना माने? बाबू, मान तो जाओगी वा, पर मैं नू सोच जाऊं क्यां ना हाथ ठाया। ना बेटा, इसा काम ना करया करें। अर ये के संस्कार हमने दे रखे सैं? न्यू कहा करें, इसा बीरबानी पै ठा दिया, इसा भीत पै ठा दिया। तो माँ, किमे मानदी भी तो कोनी वा। कोई बात ना, बातां ते जो माणस समझे ना, वा ही बढ़िया हो है। मेरी बात सुन, ये छोरा तो जाओ अपना काम पे, और बहू ने समझाइए, सारी हाण फोन में अच्छी बात कोनी ना। समझाण में तो कसर ना घाल रखी, न्यू मैं बाकी और समझा दूंगी। माँ, देख ले, तेरे पे समझाई जांदी हो तो समझा ले, नी मैं मेरे तरीका ते समझाऊंगा फिर। ना बेटा, तू शांत दिमाग कर और अपनी ड्यूटी पे चल्या जा। जा भाई, ठीक सै बाबू। इतना छो अच्छा ना होता। स्याणी, मैंने बताया, बालक आपस में घुलेंगे, अच्छी बात कोनी, तो समझा ले, ठीक रहेगी। ठीक सै, न्यू कहा करे, अक माणस समझाए तो समझ जा, वा भी बड्डी बात सै, ना तो ठोकर लागे समझे तो फिर इसा समझा, इसा ना समझे। एक बात और, अपना के बनेगा, आप ही बड्डे स्याणे रहे घर में, जिनके ठोकरें लागी तो। बड्डे स्याणे धरे के धरे रह जा सैं, कोई सुनवाई ना करेगा तो जब बता, न्यू बता, हमारे बड्डे स्याणे होए का फायदा के सै? ठीक सै, बहू ने समझा दे और रोटी घलवा दे, भूख लाग रही है। ठीक सै, ले घलवाऊं सूं। और के? ये लाडू ले रखे सैं, ये खा ले इतने कदा। मेरे खातर ले गए? ओहो, के नाम लेके ल्याऊं थी? खा ले, भूख लाग रही है। तो बालकां खातर ले जा। बोला, मैं के खाया के नहीं, तो गाबरू बनूंगा। एक के बतेरा मन्ने तो। तमन्ना ए, ए तमन्ना, ए के करण लाग रही सै? हाँ ए। लग माँ बोले है, रहण दे, पाछे जाऊंगी, पहले रील बना ले। देख, सुणन लाग रही सै इसने, पर घणी बेशरम सै, कोई असर नहीं हो रहा। या प्रिया नै बोलूं सूं। प्रिया ए, ए प्रिया। आई माँ। के काम हो गया माँ ने एकदम? हाँ माँ। देख ले बेटी, तन्ने भी बाहर ताईं मेरी आवाज सुणगी, पर उस बड़मा ने कोई जवाब नहीं दिया से, क्योंकि कान्ना ताईं आवाज ना जाती। बुलाई है के तमने? बुलाई थी, के रै कै रुक्के मार लिए। ठीक से माँ, मैं बुला के ल्याऊं। जा बुला ल्या। कोई असर नहीं होता ही के? तमन्ना। हाँ बेबे। खड़ी होवेगी कि नहीं? हाँ बेबे। हाँ। माँ ने 50 बार आवाज मार ली, सुण्या क्यों कोन्या? बेबे, मन्ने सुणी कोन्या। ठीक से, तेरे कान्ना पे यो फोन लाग रहा है, जद ना सुणी तने। बाहर ना एक बे। चलो। दुनिया की नई नई बहुआं ने कामां ते ठिकाणा नहीं, अर एक म्हारी से, इन्हें फोन ते फुर्सत कोन्या मिलती। हाँ ए। हाँ माँ। के बात से? कती कान्ना में डाटे दे के बैठगी के? अड़े बैठ उरे ना। आजा बेटी तू भी। इतने भी बावले ना होया करें। न्यू है, ठीक से नई नई से, थोड़ा बहुत फोन का शौक हो जाया करे बालकां ने, पर के हिसाब है में? माँ, वा मैं रील बनाऊं थी। रील जरूरी से, घर के काम जरूरी है? काम तो हो रहा है माँ सारा। तन्ने कितने कर दिए? तड़के सूते उठते हैं, सब ते पहले मैं यो फोन चाहिए तन्ने, चाहे कोई चाय पानी भी मत दो। तेरे मुंह तै न्यू सुणे बहुत दिन हो गए, अक माँ मैं यो काम करके आई सूं। बस हम तो न्यू ए सुणा 24 घंटे, मैं तो या रील बना के आई सूं, या रील बना के आई सूं। इसके अलावा भी किमे आवे ही भी? बेबे, यो भी काम ही है। यो कौन सा काम से? पता कौन सा डांगर छका है, इस तक माणस छका से। माँ, थमने बेरा तो आत कोनी किमे, अर बस नू ही करण लाग जाओ हो। तमन्ना, ये चीज है ना, सारी हद में रहा करे, लिमिट तो बाहर करती जा रही है तू, अर वा चीज ठीक कोन्या। आपां गांव में रहवां हां, समाज है, सब किमे देखना पड़े है। के कर दिया बेबे लिमिट से बाहर? आए, हम भी फिर सारे काम धाम ने छोड़ के न तेरे ही फोन की डाला लेके बैठ जावां, रोटी दे देगा यो खाने ने? ठीक से माँ, देख, माँ की बातां का बुरा ना मानिए। इब भी इस फोन में बड़ रही है, जब हम बोलण लाग रहे, हम बेवकूफ सां तमन्ना। हाँ ठीक है, बताओ। के बताओ, के बताई है इब तक? न्यू बता दे, तने सुनी एक भी बात म्हारी? मैंने सारी सुन ली, सारी समझ में आ रही है मेरे। ना ते तने न्यू मतलब अक कित तेरा आदमी जा से, कित ओके लत्ते प्रेस हो हैं, के वो खावे पीवेगा, यो बीरबानी के फर्ज हो से। किसी बात करे है माँ, मन्ने के बेरा कोनी। सारी बात तेरे सिर ऊपर का जा रही है, कान्ना में तो एक भी ना जा रही। ए बेबे, ठीक से। जा, बना ले रील। ए माँ, तू इसने किमे ना कह, या आप समझ जाएगी, समझेगी जब। खाना पीना ताई छोड़ रख्या से इनके चक्करां में। बेरा है ना, यो फोन हो गया के चाला जा रही है। बेरा ना माँ, के इसका भूत सवार हो रहा है, मेरे तो या भी ना समझ में आ रही। दिमाग खराब कर रही है अपना भी, औरां का भी। ठीक से, आप चाव मिट जाएगा। यो क्यूकर बंद नहीं हो जा? अक जो पाछे तक कर बंद हो जाए, यो ही मैं क्या में दिखे ना। ए माँ, न्यू थोड़ी होया करे। ये फोन में तो जो चीज से, वे तो चलेंगी। अर वाई बात, जिसका नया नया चाव चढ़े से, उनमें पागलपन में के तक के हो जा, माँ न्यू भी ना बेरा पाटता ना। ये इस पर तो जो भी चीज या गेरे से, सारी दुनिया देखे है। बेरा है ना, सरकार सब के ना बंद कर दे से, ये ना बंद ना कर दे। वो पाछे वो एक और चल रहा था, वो नाचा कूदा करते, वो भी बंद करवा दिया, इन और बंद कर देते, जी सा आ जा। माँ, ये चीज भी गलत कोन्या, आज की दुनिया ने देखे, बहुत ठीक से, पर वा बात है, इनका पागलपन ठीक कोन्या। ए बेटी, या ये बात तो मैं कहूँ सूं, न्यू कहा करे, सारी चीज सुहामती सुहामती अच्छी लाग्या करे, पर ना, या तो कति बावली हो रही से इसके पाछे। ए माँ, तू ना तेरा सिर दर्द कर, इतनी दूर गाम में तो पैदल चाल के आई है, मैं तेरे खातर चाय बना दूँ। ए चाय की तो छोड़ तू, तेरे बाबू की रोटी घाल दे, वो रोटियां की बाट में बैठे से। ठीक। और मेरे भी दिमाग तो बात उतरेगी, माँ डाण कने बैठेगी। घाल दूँ सूं। छो में आवेगा वो तो। आजा जीत। बाबू आ गया। अजीत, आजा, बैठे हो, बैठा यहाँ पे। चलो। चलो, जाओ पानी। आजा, हाँ। बेशरम, तेरे थोड़ी बहुत शर्म सै के नहीं? के हो गया? इस फोन में मगन हो रही, बाबू गेट में आके चला गया और गैल्या वो ताऊ भी था। बाबू कखारा भी कर सके था। तो तू क्या सोचा है, बाबू ने कखारा करे है कोन्या? ज्ञान तन्ने कोन्या, बाबू ने बहुत सै। ठीक सै बेबे। ठीक सै, न्यू बता इज्जत के रहेगी मन्नै? वो ताऊ बेरा ना के के सुणा के जागा बापू नै। मेरे तो न्यू ना समझ में आ रही। आजकल सबनै बेरा है, रील बणावै है सब। रील का तो सबनै बेरा है, पर तेरी ज्यू बेशरम होके भी कोई ना बणावै। तू बाहर आगे न्यू खड़ी उघाड़े सिर, अर फेर जब बाबू स्यामी खड़्या है, तो भी तेरै कोई शर्म नी। मन्नै बेरा ही कोनी कब आ लिया आज। मन्नै बेरा के बात है, वो बता दे नै तू। घणी ऊंची आवाज में बात ना करै। चुप हो जा, इस मुंह नै बंद कर ले, अर माँ नै आ जाण दे, आज बहुत हो ली है। आ जाण दे माँ नै। हाँ, डर तो तेरै किसे का सै ही ना, तू तो सबके ऊपर चौधरण हो रही है। तो मन्नै इसा कर के दिया जो मन्नै डर लागेगा? और इसतै बड्डा के करेगी, न्यू बता दे। ठीक सै, काम कर ले अपणा, दिमाग खराब कर। आज तो नाश हो गया जम्मा। देख, ताऊ आया था, 2 मिनट बैठे, बोले, बतलावे, होक्का पीवाए, मगर यो हाल देख के ना, अर पायां तै धरती लिकड़ गई। गया न्यूए उठ के बेचारा। इनमें कौन सोचदे, अर कोई बाहर भीतर तै बड़ा स्याणा भी आ जा। आण दे रांड नै, आज उसनै देखूंगा। आजा, तौळा तौळा। और देख, तेरा बाबू बाहर बैठा सै, सो में मरया सै। पर मैं न्यू कहूँ थी, तौळा डिग ले, पर ना, तेरा भी उठण नै जी ना करै उड़े तै। तो माँ, अगले नै कप में चा घाल दी, न्यू छोड़ के ही जाऊं? किते जावै ना, उड़ै जाके बैठ जाया कर, रांड का घर का न्यू ध्यान भी कोन्या। के बात होगी? इसा ताता क्यों हो रहा सै? सारा बेइज्जती करा दी। बेइज्जती करा दी? हम तो सीधे राह गए सैं, सीधे आए हैं, हमनै तो कोई मिल्या भी कोन्या। कोई कोनी मिल्या नै, इब लिकड़ के देखिए किते बराबरी में बैठण जोगी को रहवैगी। इसी के बात होगी, किमे बताओ भी गा। तेरी बहुआं नै बूझ, वो बतावैंगी के हो गया। बहुआं नै? इसा के कर दिया बहुआं नै? बेटा, ना रुक्का मार, मेरा तो जी घबरावै सै। भाभी, तमन्ना। न्यू आ जाएंगी के? सुणी कोनी के? थोड़ी शांति राख। राख ली शांति। हाँ बेटी, ये के बात होगी आज? किमे बताओगे भी के? ना माँ, बस वो न्यू ए। न्यू ए क्यों भाई? पूरी बात बताओ। माँ, ताऊ अजीत आया था घर नै बाबू के साथ, और तमन्ना बाहर नै आगे उघाड़े सिर वीडियो बणावै थी, ना सिर पै चुन्नी थी, अर बाबू नै खखारा भी करया था, पर इसका तो ध्यान ए फोन में था। ताऊ नै यो सब देख लिया अर बाबू तै किमे किमे कहण लाग गया। सुण ली बे। ना बेटा, या बात अच्छी कोन्या। मेरै हाथ लगाण की जरूरत ना है। आए, तन्नै कती शर्म ना आती? तू के बड़ा बोलण लाग रही है? तेरा सुसरा भी बैठा आड़ै। शर्म नै के कर दिया मन्नै? तमन्ना, चुप हो जा तू। अर देवर, न्यू तेरा हाथ उठाणा ठीक ना था। तो न्यू बता दे भाभी, करूँ के मैं? ठीक सै, समझाई भी जा सकै है, फेर न्यू मारण तै काम थोड़ी चालेगा। कितनी बार तो समझा लिया, मानै है। तमन्ना, तू भी न्यू देख ले, बाबू बैठ्या उरै, our new स्यामी बोलै है। बैठ्या के दिखूं भाई इन्नै मैं। बेबे, इसा किमे गलत ना कर रख्या जो तम सारे मेरे सिर पै चढ़ रहे। तमन्ना, पर्दा भी किमे चीज होवै है। जद बड्डे माणस बणा के गए हैं, तो हमनै भी कदर करनी चाहिए उस चीज की। कम तै कम न्यू तो सोच ले। मन्नै के बेरा था बाबू आ गया, तू भी न्यू ही कहण लाग रही। तो तू ध्यान तो राख सकै है, कमरे में ही बण सकै तेरी ये रील, तन्नै बणाणी है तो। क्यों ध्यान राखो, न्यू खुले नाचो, बेइज्जती करवा रखी सारे। के बेइज्जती करवा दी मन्नै? इब इंसान अपणी मर्जी तै किमे काम भी ना कर सकै। बेटी, इंसान अपणी मर्जी तै अच्छे काम करया करै, न्यू घर की इज्जत खराब कोनी करया करै है। हाँ तमन्ना, सही कहै बाबू, इंसान अपणी मर्जी तै खा पी सकै है, ओढ़ पहर सकै है, घूम फिर भी सकै है, पर तमन्ना, न्यू घर की इज्जत खराब नहीं कर सकै। ए, के समझावै सै? इसी इसी बातां का असर ना होवै के? भाभी, या न्यू मानण की कोनी है, देख लिया। बस देवर, तू इतना छो ना ठावै। घणा ना बोलो सारा, अर इतना ज्ञान क्यों दे रहे हो? किमे करया ही कोन्या तो। तू दो चार खा लेगी मेरे पै, बता दी है। यो बहम छोड़ दे, एक मार लिया वो गलती तै ही मारया है। बस तमन्ना, चुप हो जा अर भीतर नै चली जा। देख लिया भाई, देख। ये भी समझ में नहीं बहू के तो। कोई बात ना बाबू, मैं समझाऊं सूं। बात तो भाई घणी है बड़ी, को समझो तो। ठीक सै, तू शांति तै बैठ। के ठीक सै, बेइज्जती करवा दी सारे। के कर सका हूँ? ये वो करे, किस किस के आगे जिक्र करेगा? मर्द माणस सै वो, अर समझदार सै, इसा बावळा कोन्या, अक जो इसी बातां नै बाहर खिंडा के आवैगा। वो तो मर्द माणस सै, इस बहू नै सोचणी चाहिए। ठीक सै, समझावांगे इन्हें भी। समझा ले जाके ना, समझा जाए करो। ठीक सै माँ, मैं भी कुर्ते बदल लूँ। ठीक सै। सारे जणे क्यूकर मेरे सिर पर चढ़ रहे थे। अर वा, वा तो घणे नंबर बणावै थी। अर बोलै सै पटर पटर। तमन्ना। हाँ। के बात सै? न्यू बता दे, तेरी म्हारे तै कोई दुश्मनी सै या हम आच्छे ना लागते, किमे बात सै ना, वा साफ साफ बता दे तू। बात तो बेबे थम ही बता दो, के बात सै, मन्नै तो बेरा ना। हम तो किमे ना चाहते, अर मैं तो न्यू भी ना चाहती तू मेरा बराबर काम कर या ना कर, बस तू इस फोन तै थोड़ा ध्यान हटा ले। हट ही रहा है, के कर दिया इसा? ठाली टेम में करूँ हूँ। ठाली टेम में करै सै? तेरी आज तक सारी गलती इस फोन के कारण लिकड़ती आई है। नै न्यू बता, 15-20 दिन पहले के बाबू तन्नै कदे किमे कह्या करता, माँ किमे कह्या करती? पर ना, 15-20 दिन तै तेरा यो इसा भूत सवार होया है फोन का, जिसकी कोई हद कोनी। सारा घर सिर पर ठा राख्या है। ए रहण दे, तेरी करामात सै या। ठीक नी, बाबू नै के बेरा, बाबू क्यूकर कह देगा किमे, बाबू के भीतर बड़ के देख के जा है, के करै है अर के ना। हाय, मन्नै के बता दी? मैं तो रसोई में तै काम करके लिकड़ी थी अर तू उरै बारणे आगै लाग रही थी। बाबू तो घर भीतर आवै था, पर तेरे इसे लिच्छण देख के बाहर की बाहर चल्या गया। रहण दे बस तू, ठीक सै। ना बेबे, किमे न किमे तो तेरे मन में चाल ए रहा है ना। इतना पहले तो ना था। दाऊ घर के काम भी करया करती, टेम पे खाया करती, टेम पे पिया करती। ए ठीक सै, सारी बात छोड़, मैं तो न्यू कहूँ कम तै कम खा पी तो लिया कर टेम पे। देख क्यूकर सूखती आवै है तू। किमे ना हो रहा, ठीक सूं मैं। ठीक सै बीरा, कोई ध्यान कोनी। आदमी के खा रहा है, के पी रहा है, कद उसके कपड़े प्रेस करके देणे हैं, कद नहीं, किम्मे ध्यान नहीं है तमन्ना। सारा काम हो जाए है ना उसका, फिर के हो गया? करूँ सूं जद हो जा सै, तू भी हाथां करके दिया कर, जो उसनै भी अच्छा लागै। हाँ, मेरी लुगाई मन्नै यो काम टेम पर करके दे है। फिर मैं ही करया करती, इब कर दे है तो के हो गया, भाभी ना लागती? हाय, फर्ज तो तेरा ही सै, भाभी लागूं सूं तो के हो गया, और काम भतेरे हो जा हैं। कम तै कम उसके टिप्पन पैक करने, उसके लत्ते प्रेस करने, पाणी घाल के धर दे, ये काम तो करे सकै है छोटे मोटे। ए ठीक सै। सारी बात सिर ऊपर के जा है, तन्नै तो फोन के बारे में बता द्यो, बड़ी चाह तै सुणै है तू। हाँ, या बात तो बताओ मन्नै, ये इसका तो मन्नै बेरा ही ना था। थमनै बेरा है फोन के बारे में? शुक्र मनाओ, मन्नै तो किमे बेरा है। ए बेबे, मैं तो हाथ जोड़ूं सूं दूर तै, मन्नै तो ना बेरा हो ना तो ही ठीक सै, कम तै कम घर परिवार में बैठ तो ल्यूं सूं। ठीक सै, तू ही बैठ लिया कर। बढ़िया ही ध्यान देणा। चार्ज हो गया होगा फोन तो। सुणै है के? हाँ। रोटी घाल दे। आ गया, मकाले देर ना होके पे बैठा सै। ना, भूख लग गई। ठीक सै, ले ल्याऊं सूं घाल के। ले दे घाल के। ले, भीतर तो बाबू रोटी खा रहा है, अर बाहर मौका मिल गया मन्नै रील बनाण का। आज तो हो रही रील बनाऊंगी। यो के? सारी हुक्के की रील। यो छोरी भी वायरल होगी। ओ तेरी, बुड्ढी ने बना रखी है, 1 मिलियन व्यूज। जब बुड्ढी बना सकै है तो मेरे के हो रहा है, और उसके के सासू ससुरे कोनी? मैं भी हुक्के की बनाऊंगी। यो रे हुक्का, इब्बे बनाऊं सूं। कित तो मैं कटूं हूँ, के यो हुक्का कटै है? न्यू तो कोनी, रील ना बणै। के करूँ, किस तै बनवाऊँ? पर घर में भी कोई ना बनावैगा। उस जिठानी का इतना भी सुख कोनी कि ले रील तो बना दूँ। क्यों? चिड़ै सै, न्यू सोचै कदे फेमस ना हो जा। पड़ोस में गोपाल बनावै है, उसकी देखी थी मैंने इंस्टाग्राम पर रील, उसने बुला के ल्याऊँ हूँ। इब तो स्कूल की भी छुट्टी होगी होगी। ट्रैक्टर के भी देश बिना का गर्दा चढ़ रहा है। गोपाल, तू रह, मैं थारे घर ने जाके आई हूँ। मैं तो भाभी घेर में ही रहा करूँ घणा खरा। बता। अच्छा। के काम था? काम यो था, मेरी एक रील बना दे, हवा हुक्के आली। मैं कोनी बनाऊं रील, मन्ने बेरा है, काकी अर काका तेरे इंस्टाग्राम चलाण के बिल्कुल खिलाफ है, खामखा मेरा नाम और ले देगी। किमे कोन्या हो, तू मेरी रील बना दे, तेरा नाम ना लेऊं। बना दूंगा, मेरा नाम ना ले दिए किसे का आगे। ठीक सै, आ जा। चल। ले, ले, इस गाने पे बना दे। ओ धर के टांग पे बैठूं टांग। हाँ। फिल्टर कौन सा लेना है? यो ले लूं के? कोई सा भी ले ले, सोहना सा लागना चाहिए। ले। रेडी? स्टार्ट। ले भाभी, पकड़ तेरा फोन अर बना दी रील, अर मेरा नाम ना ले दिए किसे का आगे। ठीक सै देवर, तेरा बहुत बहुत धन्यवाद। ठीक सै। या रील वायरल हो जाएगी, मैं भी फेमस हो जाऊंगी। ले, रोटी तो खा ली, ले हुक्का भर ल्या दूं तेरा। अरे यो हुक्का न्यू धरया था, उरे क्यूकर धरया गया यो? ओहो, पी गया होगा कोए आणिया जाणिया, तू भी कती इंक्वायरी बैठा दे इसके ऊपर भी। हुक्के तै एक बात याद आई, आज ताऊ ने 10 दिन हो गया अपने घर आए, नहीं तो रोज हुक्का पी के जाया करता, चाय पी के जाया करता। हाँ श्याणा, मन्ने भी न्यू ए लागे सै, ताऊ उसे बात तै नाराज हो रहा सै। नाराज होने की बात तो थी ये, और गलती में साफ है। कोई बात ना, बड्डा माणस है, मैं चल्या जाऊंगा और माफी मांग लूंगा। ना ठीक सै, जा आ, और उन्हें कह दिए, न्यू के ताऊ, कोई बात कोन्या, बालक थी, होगी गलती। और के, जा आऊं मैं, हैं? ठीक सै, जा आ। के करें, ये आजकल के बालक किसे हो रहे सैं। अर बड्डे छोटे की शर्म ने तो जानते ही कोन्या। अर किमे समझावां तो मानते कोन्या। ले, खल भी मिला दी सानी में, यो काम तो निपट गया। घर का देखूंगी कोई। सुरेश, आजा। आ गया। मिला दी तूड़ी? हाँ, मिला दी। ठीक। गोबर भारी का भी बहुत घणा हो जाए, ना ना करता भी। तो भाभी, एकली करेगी तो घणा होएगा। अरे कोई ना, ये तो धीरे धीरे आदत सी पड़गी। न्यू था एकदम तो उसने काम छोड़या ना, जब तो मन्ने भी बोझ सा लग गया। पर इब के है, शरीर ना आदत तो घणी तो आपने सिर पर चढ़ाई है वा। बेरा ना कित जा रहा है, बाहर ना देखूंगी। कित जा रहे थे थम? कितनी देर होगी मन्ने ढूंढता। जाण ने कित जाऊं था, भाभी ने गोबर का तसला ठुआ के आया हूँ। अच्छा, इब एक है ना काम करणिया भी चाहिए। ओहो, मन्ने कौन सा गोबर हाथां तै घलवाया है? इब परात तो ठुआऊंगी सिर पे, के एकली पे उठे है? तेरा तो यो सुख भी कोनी, अक ये काम तो करवा दे छोटे छोटे। सारा काम करूं, थमने के बेरा? तू तेरी भड़क बता, तन्ने के काम था? मैं तो रील बनवाऊं थी। मैं तेरी रील रील कोनी, किसे दिन रेल बना दूंगा। ओहो, थम भी इंस्टाग्राम चलाण लाग गए? या ऑडियो तो इंस्टा पे आ रही थी। हैं? तू मेरे पै किमे लेके मानेगी? तू जा, भीतर चला जा। सारी हाण का काम हो रहा है। के बात सै तमन्ना, कई भी छोटे मोटे काम भी नहीं करण दे, तू करवा दिया कर। मेरे पे मेरे काम तो खत्म ना होते। अरे यो इसा सस्ता रिचार्ज करवा दिया, जब खत्म हो जा है, एक वाईफाई और लगवाना पड़ेगा। ओहो, ऊपर ने देख के तो न्यू बोली है, जुकर ऊपर वाईफाई की दुकान लाग रही हो। मेरी बात सुन, इसने न्यू कह दे, दिन में तो कंपनी में काम करेगा और रात ने किते दिहाड़ी मजदूरी पे चला जाएगा, तेरे तो खर्चे ही ना पाटते। हाँ, इसमें घणा खर्चा आ जाएगा। घणा खर्चा आ जाएगा। घर का काम धाम तो किमे करना नहीं, फालतू बातां में ध्यान बस। ले, राम जी की तो जरा सी लागे सै, सारे करे कराए काम पे हट के फिर न्यू पत्ते पत्ते खिंडा दिए। आए प्रिया, ए झाड़ू ठा ल्या और देख सारे के क्यूकर पत्ते पत्ते हो रहे ने, संगवा दे बेटी। के हो गया माँ? आए, देखिए आंधी का रेड़ा आया था, ये पेड़ के फिर सारे के पत्ते पत्ते खिंड गए। माँ, सवेरे 2 घंटे लाग गए थे गाम में, अरे वो फेर न्यू हो गया। के करां बेटी, भूंडा लागे सै, कोई आ गया ना, न्यू कहेंगे दो दो बहू रही, और घर का देख के हाल माच रहा सै। ठीक सै माँ, ल्याऊं सूं झाड़ू। हाँ। करूंगी, के करूं? ठा ले बेटी। इब तो एक ए काम होगा, कै तो मन्ने फांसी खानी पड़ेगी और कै या बहू फोन ने छोड़ देगी। के बात होगी बे? न्यू बताओ, हुक्का मर्द माणस पिया करे, लुगाई पिया करे? मर्द माणसां का होया करे, पर बात के हुई सै? हाँ, न्यू किस तरह बोलो हो तम? मैं ठीक बोलूं, छोरे ने बुला, फोन में देखो तम के तमाशा कर राख्या है। नाक कटवा दी। कित्ते बैठण जोगा कोनी छोड़ राख्या तमने। होका फोन में क्यूकर रहे, के बात होगी? सारे गाम में हो रही है, तमने कोनी बेरा, दीवा तळै अंधेरा हो रहा। जब किमे बात तो बताओगा, बेरा ना छोह छोह में आया जा सै। छोह में भी नहीं आऊं। के होग्या बाबू? वो फोन खोल रहा है, के आ रहा है फोन में? फोन में के आ रहा है इसा? देख तू। देख ले भाई। के सै? देख ले भाई। देख। आई, या बाकी रह रही थी। जमा सुथरे काम करो। हैं? कती माटी कटवा दी है। तमन्ना, या हुक्का पीण की किसने कही थी तेरे तै? न्यू क्यों उतावले हो रहे हो सारे? ट्रेंड चल रहा था, बना दी रील। ना, तेरे तै मन्नै कै बार समझा राखी है, मान भी जाया करे, हैं? अरे तू ये के करण लाग रहा सै? के करण लाग रहा हूँ मैं? घर में ब्याह दी, आगा से कोई काम ना करूँ और करवा ली और नू ही रील बनाऊंगी। देख ले तू, हाथ लेके देख ले इबे। भाभी, आप भी इसकी मेर लिया करदे हर चीज में। अरे मैं के मेर लिया करदी, न्यू बता। के घर का काम करवा लूं इसने बराबर करके, फिर या न्यू क्यां तै कोनी करवा ले भाई घर का काम, के बात? बाबू, थाने ना बेरा, बंधी भारी का सुख अलग होया करे। जब दाब दूं तो नू कह दे, मन्ने तो न्यारी कर दे, बराबर नहीं सै मेरी, ना करूं, फिर के कर लूंगी? अरे इब साबत गाम में बेइज्जती करवा दी, इब के करेगी? कर लियो बाबू, आपां नै लिकड़ना है बाहर, इसने थोड़ी लिकड़ना है। रहण दे देवर, तू भी बात बात पे इस पै हाथ ठा दे है। मर्द माणस प्यार तै समझाया करे, पर तेरे में तो अक्कल ना है बिल्कुल भी। भाभी, मन्नै प्यार तै भी समझा ली, कोनी मानदी या। बेटा, इतना छोह अच्छा ना होता। बाबू ने तो ना ठाया के माँ पे हाथ कि तेरी बहू इसे काम कर रही है, तेरे बड़े हाथ चालैं बात बात पे। मेरे पे गलती होगी, ठीक सै। इब समझा लो भाई, के बिगड़ गया इब भी? बाबू, कितनी समझा ले, कोनी मानण की या। अरे यो बहम सै, कुछ दिन पाछै खत्म हो जाएगा। हाँ, इज्जत रुला दो और फिर खत्म हो जाइए। सारे झंडे लहरा जाने इज्जत के, जब समझा लियो। बहम सै, बहम सै कर दिया। फिर के करां? करो के, अपनी नै समझाओ। माँ, या किसे तरियां तो ना मानती। मैंने तो इसतै न्यू भी कह दी, कोई बात ना, तन्ने जो करना सै वो कर ले, पर कम से कम लिमिट में तो कर ले, या तो बावली हो रही है उसके पीछे। ए, तम टाळ करो, सारी बातां नै छोड़ो, मैं इसकी माँ तै बात करूंगी, देखां वा ए समझा दे किमे। ना माँ, यो तो मन्ने ठीक ना लागे, न्यू क्यों पुहचावै किसे के घर नै बात। तो किसे के क्यों होती भाभी, इसके घर क्यां नै भी तो बेरा पाटना चाहिए, अक म्हारी किसी के। फिर के हो गया? रिश्तेदारियां में तो ना जाण दो बात नै। हाँ बाबू ठीक कह है, कंट्रोल अपना ही होएगा उस पे, उसके घर के के कर लेंगे। ठीक सै तो, इब छोड़ो बात नै, फिर शांत दिमाग तै सोचेंगे। इब कोई से का दिमाग ठिकाणै कोन्या। छोड़ राख्या स्याणी, मैं तेरे आगै हाथ जोड़ू हूँ, समझा ले। जब इब ताई लहू ना समझ में आवे किसे के, अक के तरह करां इस बात का अर के ना करां। मेरे समझ में आ रही है, मन्ने गोली खाणी पड़ेगी। बाबू। यो को समाधान सै? समाधान नहीं तो के करूं, मन्ने गांव में लिकड़ना पड़ेगा, 10 आदमी में बैठूं हूं मैं, के इज्जत हो रहेगी उड़े, के शर्म। फिर तेरे गोली खाए तै भाई इज्जत उल्टी आ जाएगी। मन्ने कोनी बेरा, फिर ये कलेश तो मिटेगा, मैं तो कोनी सुणूंगा। बाबू, मैं समझा दूंगी बस, इसे बोल ना बोल लो। अर माँ। बहुत बड़ा समझदार होकै ना, तू इसी इसी बात करण लाग रहा सै। समझदारी छोड़ी कड़ै मेरी, तन्ने बेरा है, लोगां में बैठूं, नीची नाड़ हो जाए मेरी। समझदार, समझदार। माँ, थाम एक बार छात पर जाके वे गेहूं सुखाए थे, उन म्ह हाथ फेर आओ। अर देवर, चाल एक बार घेर में मेरी गेल्यां, थोड़ा सा काम सै और वो कर आवां। चल भाभी। दूध भी काढ़ के ल्याणा। जा समझा ले तू भी, जे समझ मानदी हो तो। समझा रखी है, तो उसका कुछ ना कहूँ। बेटा के छत्ते में कौन हाथ दे? ले, गेहूं कर तो आई, पर बेरा ही ना, खपरा घणा ही हो रहा सै। हाथां में खसोटणी होण लाग गई। धोए ल्यूं तो गाजे तै, जब जाके किमे आराम होगा। बेरा ही ना, के बात हो रही सै जमाई। न्यू सोचा थे धोए पाछै आराम हो जाएगा। तमन्ना ए। देख बुड्ढी बोलण लाग रही सै, काम खातर बोलती होगी, ना जाऊं और कत्ती भी ना जाऊं। देख कतरा चिल्लाण लाग रही है। यो ठंडा कर द्यूं सूं, फिर मिला दूंगी सांझ नै। या तो ना सुणे। ले प्रिया नै, सुरेश नै रुक्का मारूं। सुरेश रे, ए सुरेश, प्रिया। माँ की आवाज आवे है के? भाभी, ले पाणी ले आया हूँ, काढ़ ले दूध। ले देवर, दूध तो पाछै काढूंगी, एक बार घर कानी चाल, माँ की सी आवाज आवे सै। भाभी, तेरे तो सारी हाण कान बाजे जावां। बेरा ना देवर, न्यू लागे ज्यूकर माँ चिल्ला के बोल रही हो। ए भाभी, वो तमन्ना ने बोल दी होगी, वा के किसे की सुण्या करे कदे। चल तू अपना दूध काढ़ ले। या भी ना कदे घर में शांति ना रहण दे। ले चल, डंडा लेके खड़े हो, दूध काढूंगी। या भी बहुत है बण हो रही सै। मेरे तो कती जी लग रहा। ले देवर, इब तन्ने बढ़िया सी चाय बना दूंगी, फिर अपना ग्राउंड में चला जाइए। ठीक सै। माँ। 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 तमन्ना। कित बड़ रही है? बेरा ना बाबू। ओ भाई। बेरा ना। देख ना माँ। नाड़ी देख रहा है। माँ। बाबू। हाँ। क्या होया? के हो गया सुरेश? अबे बेटा, के बात है? माँ नहीं रही। माँ। माँ, तू कित थी? क्या कर रही थी तू? बेबे, माँ ने आवाज तो लगाई थी, पर मैंने सोची काम खातर बुलावे। मैं रील बनाऊं थी। ठीक है बेटी, तू रील बनाए जा। इंस्टाग्राम ने मेरी माँ खोस ली, बेशरम। माँ। माँ। दूर हो जा मेरी माँ तै। माँ। इतना दिखावा ना करे। दिखावा कोन्या बेबे। प्रिया, इस बहू ने कह दे, तभी जाके जरूरत है। कोनी जरूरत हमने इसकी। अरे बाबू, मैंने इससे कही थी कि माँ आवाज लगावे सै, चल तू, चल, पर ना, यो भी ना आया।